नेठी ईंदे तूं अगर मुंहिंजो यसू, जो कयो आ मूं शुरू तोड़ ताईं साथ नींदे। जो कयो आ मूं शुरू तोड़ ताईं साथ नींदे। अमन जो पैगाम मुंहिंजो जेस ताईं आम थिए। आफ़ताब उभरी अचे ऐं तीरगी कोई ख़याले खाम थिए। तेस ताईं मां न रहंदुसि दूर कंदुसि आसमाननि कहकशाउनि खां परे। पर इहा तशवीश रहंदी हेठि धरती थी ॿरे। हेठि बाहियूं बम आहिनि ऐं जलायल चम आहिनि, या बुखायल पेट आहिनि या खरा ऐं खेट आहिनि। चार माण्हू जे खणनि था रिज़्क़ ते धाड़ो हणनि था। तूं अगरि मुंहिंजो यसू, रोशनी खे साथ नींदे सिज वांगुरु थी तुलू। आदमी आगोश में सारा करे जंग खां तिन खे झलींदे। अमन जो पैगाम ॾींदे बुख लाहे ॾुख लाहे सुख हर कंहिं लाइ चाहे। तूं वरी मसलूब थींदे ऐं मरी महबूब थींदे। तूं वरी मसलूब थींदे ऐं मरी महबूब थींदे ऐं मरी महबूब थींदे।